सुनील भैया। काय होगे रे? काय होगे? काय होगे? हमन ला एक झन ह अब्बड़ बकत रहिस हे। हव भैया, अब्बड़ बकत रहिस हे, वो तोला खोजत रहिस हे, अउ अब्बड़ के दारू तलोक पिए रहिस हे। कहाँ हे कहत रहिस तोला, मारहूँ कहत रहिस तोला। कोन हरे? कहाँ जात हस भैया? एक अद्धी दारू पी के आत में। बरोबर लान लेबे गोवा। आ बेटा आ, सब थरहा ला गरुवा चर दिस तब आवत हस अभी। खेत ला रखबे कहे रहेंव त स्पेशल सज धज के लाइन मारे ल गे रहेस। रुक, अभी बतात हूँ। आज तो तोर डौकी ल बताहूँ तोर आइटम के बारे में। ले धर हाथ ला, तोर आइटम के बारे में महूँ जानत हूँ, त महूँ बता दूहूँ। कोन हरे मोर आइटम, ले तो बता। मोरो आइटम कोन हरे, ले तो बता। अरे ये हरे तइसे लागथे, रुक रुक, झिल्ली बिनथे तेहा। अरे ना, तोर हा टिपल हो बिनथे तेहा। चुहा, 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 चुहा। ये हंस रे हलकट, हंस। बताहूँ मैं तोला। हाँ, टिपल हवाली बेचथे ते हरे ना। टुआ, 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 टुक, टुक, टुआ। संगवारी हो, कैसे लगिस वीडियो हा? अगर अच्छा लगिस होही त चैनल ला लाइक, शेयर और सब्सक्राइब करो और वीडियो ला शेयर कर दो।